और का पहले के स्त्री लोग रहे जो अपना पति के बात बिना कुछ सवाल पहले मान लेवे। आए है मेरा आपन प्यारी नारी पति पर शक करत बारी, बबुआ बचूप बहू देत बारी गारी। ए बार समय वहां चल गई बा कि बबुआ घरे सामने ताकत रहे आ बहू सास ससुर के गाड़ी अवत रही कुछ के कुछ कहत रही। आपन प्यारी नारी पति पर शक करत बारी, बबुआ बचूप बहू देत बारी गारी। जवन पहिले न देखनी तवन आज हो गइल, जवन पहिले न देखनी तवन आज हो गइल। जेके आपन समझनी दागा बाज हो गइल, जेके